किस तरह घालूं इसने, सिड़ांद मारे। खराब हो जाएंगे हाथ, कोनी हाथ लगांदी। के करण लाग रही है ये? हैं? एक जोता हो गया, तेरे पे गोबर ना घल्या। बेबे, मेरे तै कोनी बणै यो काम, तन्नै बेरा कितनी बदबू है इसमें। ये के लिफाफे पहर लिए, न्यू ना घल्या करे। देख, मैं बताऊंगी क्यूकर घल्या करे। न्यू संगवा ले न्यू ऊपरां नै, ए न्यू उठावै फिर देख, ए our new कद देगी आती, हैं? सीख ले। नाक ना सिकोड़े, काम करे तो बणेगा, नाक ऊपर नीचे करे तो ना बणे। ठीक सै। ले देख, पड़ गया ना गद्दे सी। हैं? हाथां का के है? हाथां धो लेगा पाणी तै। तू ये कर ले कर यो काम, मैं तो और कर लूंगी। काम तो देख चंपा सा। ये के पहर लिया हाथां में, के हो गया तेरा? मैं भी न्यू ही पूछूं थी, के पहर रही है? मेरे तै कोनी पड़ै भी माँ यो गोबर गाबर। देखिए किस तरह बांस मारे, तम किस तरह करो यो काम? तेरे पै बणै के गा? तेरी माँ रांड नै किमे सिखाया है कोनी तन्नै, तू खा बड़ा ले है। मेरी माँ लग जाण की कोई जरूरत कोनी भी माँ, ठीक सै नी? मेरे पै कोनी पड़ै यो गोबर, घर का कर लूंगी रोटी टुक्का। तेरे पै रोटी टुक्का भी कोनी होंदा, ठीक सै? क्यां तै कोनी होंदा? चून नै भे कै गैस के आगे बैठ जा तू। पहली बात तो गैस की रोटी कोई खांदा कोनी, हैं? कल तो वो गैस पे पलोथणी बणा राखी थी, और तेरा जेठ रोटी खाण लगे, इतना लंबा बाल लिकड़ के ना आया। बोले, रोटी किसने पोई है? खुले सर तू रोटी पोण बैठ जा, बता। फिर उस टाइम मेरा सिर आला था, धो के आई थी, नहीं तो पांद के रोटी बनाया करूं। रही बात गैस की, गैस ए पे पो सकूं मैं, चूल्हा पे तो आंदी ए कोनी मन्नै। सूर सीख ले बेबे, न्यू काम कोनी चाले, घर आली बात ना है, ब्याह राखी है आड़ै, आड़ै तो काम करे सरेगा। काम करण तो लाग रही फिर, जितना बणै। बड़ा करण लाग रही है, काम करे तो रोला है कोनी, गोबर तो तेरे पै घलता है कोनी। इब दो हेल तो मैं गेर कै आई उरै माँ, मखा इतने तू घाल ले पाजी ए, इब न्यू मंत्र पढ़ण लाग रही है आड़ै, ये पहर कै ना हाथां में, गोबर भी कोनी घाले, मन्नै घाल्या कने। फिर के बात होगी, तू गोबर गेरे जा। ए, तेरे तै तो घणी बढ़ रही है, वकील का कोर्स कर रही है, अर आड़ै आंदे सारे काम करण लागी, इसने किमे सिखाए थे, तू भी कर लिया करे। बेशक कर दियो, या इसकी खुद की कमी है, मेरे में कमी कोनी है। थारे घरां काम कुम कोनी करया उड़ै के तन्नै? ना बेबे, मन्नै कदे भी हाथ कोनी लगाया, सारा मेरी माँ करया करदी, रोटी पोई पाई मिल्या करदी मन्नै तो। उड़ै माँ थी बेबे, आड़ै या सासू है, आड़ै तो काम करे सरेगा। अर पर माँ, मैं भी अपणे अपणे बाटे का करूंगी, आज तै कर दूं, काल तै अपणा काम पकड़ लिए। ले, तू तो जिद्दी करण लागी, किसे की बराबरी थोड़ी होवै, कोई घणा काम करे, कोई थोड़ा करे। इसमें बराबरी आली कौन सी बात है? जद तन्नै काम ए नहीं करणा था तो क्यों ब्याह कराया था? किते डेरे में बैठ जा, लाए जावर झाड़े। खामखां की जिद्दी लाग रहे हो करण, लगे आऊंगी। निशानी ना बणे, गाले गुले का नी ना चाले, ऊपरला पड़्या उन्नै सामर ले, ठीक सै, आप गेर दूंगी ना तो। ए, तू भी सुण ले, आड़ै इस गोबर में टाइम पास कोनी करणा, खेत में नूला भी काढणा है। वो बुड्ढा है ना, तमनै कोनी बेरा उसका सुभाव का, डांडियां गेला खाल तार लेगा, तोली आ जा करा करके ना। ये मैं ठाठा मारणा आड़ै किमे घट्या पड़्या है। और मेरे तै ना कहिए या बात है, तू भी शामिल सै। हैं? हाँ। हाँ। अच्छा करड़ा काम होया। देखो जी, थारे पै समझाया जा तो समझा लो, नहीं तो मैं तो झोला ठा के जाऊं हूँ जी म्हारे घर नै। कितने दिन झोला ठा के जाओगे जी? ये छोटी मोटी राम कहानी तो हर घर में है। थम दो ही जणे हो घर में रहण आले, तीसरा कोई माणस कोनी। अर मेरे तो फिर भी समझ में नहीं आण लाग री, थारा बंगड़ क्यां बाजै है? के बात होगी सुमित जी? मन्नै एक बात बताओ जी, कोई काम हो ना, उसका टेम होया करे। सुबह आली रोटी है ना, सांझ नै पो के धर दे है, कुकर खाऊं रोटी मैं? ना जी, झूठ बोलै है। तड़कै 8 बजे भी बणा के धर ली, 10 बजे भी बणा के धर ली, सवेरे उठदे ही निकड़ ले अर फेर वे रोटी हो जाए बासी। के करूं मैं, बताओ आप? थाम दोनू बतला के काम कर लिया करो, जरूरी थोड़ी है। एक बात बता सुमित, जे सवेरे 8 बजे रोटी पो ले तो तू 10 एक बजे ती खा लिया कर। इब जे तू रोज सांझ नै आके खाओगा तो या सांझ नै पोगी। इब न्यू बताओ जी, सवेरे 6 बजे जाणा पड़ै या रोटी पोवै 8 बजे, तो उसका फायदा के? ना, या बात भी गलत है जी। इब सवेरे 6 बजे जाओ, पूरा दिन भूखा बाणा रह, तो आप 5 बजे उठ लिया करो। तो जी ये खुद बता भी तो सकै है, अक मन्नै तड़कै इतने बजे जाणा है अर इतने बजे लग मेरी रोटी पो के धर दिए। तू रहण दे, घणी ना बोलै, सारी चीज बताऊं तेरे ती, इस बजे जा, इतने बजे जाऊंगा मैं। कोई बात कोनी है, देखो, न्यू कहा करें, राड़ नै है ना, जड़ै चाहो ना उड़ै खत्म कर लियो। अर जे तमनै बधाणी और तमाशे दिखाणे हो, तो किम्मे करी जाओ, छोटी बात नै पूरी रामायण बणा लोगे। यो सवेरे 6 बजे जाओ है ना जी, मैं कह के जाऊँ, डेली सवेरे 5 बजे उठिए ना, एक हफ्ता रोटी पो के धर दो 6 बजे, जो यो नहीं खाना है, मेरे धोरै फोन कर दियो, मैं इसतै आप भुगत लूंगा। आप है ना जी, इसती चाहे किम्मे कह लो, इसकै बात समझ में कोनी आणी। अर तन्नै जाणा है ना, यो राह पड़्या, बेसन तै बिक जे। इब देख लियो जी, आपका आगे क्यूकर बात करै हैं ये मेरे गेले। तो मैं समझाण लाग रहा हूँ यार, मेरी तो सुण ले। अक मैं न्यूए पागल कुत्ता बैठ्या हूँ बीच में? या एक दिन पो देगी, अगले दिन फिर इसके न्यूए काम पाणे। किम्मे काम कोन्या पाणे हैं, ठीक सै, इसी या पागल कोन्या, अपणा घर नै छोड़ के आ रही है, तो इसनै न्यू भी तो बेरा होगा कि घर बसाणा कुकर होया करै है। ये बात न्यू बता दो, मेरी बेबे भी न्यूए करै है के, जो इसके काम सै? एक बात बताऊं के सुमित, मैं घर की बात बाहर बता के राजी कोनी, बाकी म्हारा काम ठीक चल रहा है। अर जिस दिन वा बात खुलेगी नी जी, उस दिन बेरा पाट जाएगा कौन कड़ै है, कौन कड़ै नहीं। अर मैं ज्यादा कोनी कहणा चाहता जी, इतने में समझ जाओ। ठीक है जी, समझा दो, मानेगी तो ठीक सै। हाँ जी। हाँ जी, ठीक है जी, जुकर कहोगे मैं तो न्यूए कर लूंगी। 5 बजे की कहेंगे मैं तो 5 बजे रोटी बना के धर दूंगी। 5 बजे रोटी बना के धरण का फायदा के होया, हैं? इसती कहियो, स्याणा रोटी बण रही है, खा के जांदा तो खा ले, अर नी गेल ले जाणी हो तो टिप्पण में घाल दूं। इस बात में देख कितना फर्क सै। ना ठीक है जी, जुकर आप कहोगे न्यूए कर लूंगी मैं। इब सुलझ गया थारा मामला? गर्मी बहुत बैरा पड़न आई है जी, अर इस मुद्दा में फंस के ना सारी दिमाग की नस पाटण हो रही है। एक काम कर द्यो, ठंडा पाणी का गिलास प्या द्यो जांदे करदे नै। खाली पाणी का तू के करेगी? जा, नींबू पाणी बणा ल्या। ठीक सै, ल्याऊं। के है यो? बुरशट आपकी। नहीं, एक बात बता तू मन्नै, तू आप आळे लत्तड़ां कै ना दो दो बर प्रेस काढ के पहरै, अर म्हारे लागै एक बर भी कोनी हो रही। यो सलबट में देखिए कुकर बावळा हो रहा कपड़ा। कसर छोड़ राखी है क्यां की? अक ब्याह में रुपये कम लगाए थे, अक टूम कम कर ली थी? भूल गई होंगी जी, फिर कर दूंगी। तेरा बड़ा भूल का पत्थर पड़ा है भाई। खांदी कोनी किमे? खाऊं हूँ। खाण पीण में कसर छोड़ राखी है इस घर में? या न्यारी धरी होगी, ज्यांतै रह गई होगी, और लत्ते प्रेस कर राखी है मन्नै। न्यारी धरी थी या? हाँ, तो इतना छोह में क्यां तै आ रहे हो? लत्ते और धरे हैं अलमारी में प्रेस होए आए, उनमें तै कोई बुरशट पहर लो, आज कर दूंगी इसका भी। मन्नै मत बतावै के पहरणा है अर के नी, मन्नै या बुरशट पहरणी है अर इब्बे पहरणी है, अर प्रेस कर इसकै। ठीक है जी, करूँ। पर लाइट तो कोना। फिर मन्नै के बतावै है, या बात पहलां सोचणी थी, मन्नै कोनी बेरा? गैस चला के अर थाली ताती करके उस लगर प्रेस कर। तो जिद क्यां तै बांधण लाग रहे हो? काल पहर लियो। क्यां सिर पर चढ़ रहा है ये? प्रेस करी थी आज माँ, अर या एक बुरशट रह गई होगी। न्यू कह या पहरणी है मन्नै, क्यूकर कर प्रेस? काम में नीत कोनी ना, असली बात कोनी बतांदी। ना, काम पड़ोसी करण आवे है, सारे घर का काम करे है। उ छोटनी तो किमे आंदा ए कोनी, उस पर कह के तो किमे करा ल्यो। रे बिना कहे सारे काम करे है, इस बरगी तो कोई भी नहीं। क्योंकि यो छोटा सा काम कोनी होया, कौन सा काम कर दिया इसने? भूल लाग गई जी, ना तो कर। और हम भी इसी ए फली फोड़ दी होगी, कहंदी भूल लाग गई माँ मेरी तो, कोनी याद रहे है। तो फिर बिना प्रेस कोनी पहरे जांदे एक दिन है? कोनी पहरूं मैं तो, के बात है? रहण दे, 10-20 हजार की नौकरी दुनिया करे है, एक आधे दिन बिना प्रेस भी पहर जा करे, क्यों सिर पर चढ़ रहा हूँ? हाँ, 50-60 हजार वाली मिले कोनी, 10-20 हजार वाली करो ना, फिर तो आड़े न्यूए रह जांगे। तो फिर इतना छोह मारण की बात कोनी, अर जब मैं धर दूंगी तेरा फिर। तू इसका कोनी कर दी? या खोट ए कोनी करदी। यो खोट कोनी? हाँ, के खोट होया भाई? मेरा ए काम भूल गया। मैं बोल है, काम ना भूल के क्या परदेस भी गी कर देगी। ये तो जिद। इब न्यू कह लाइट कोनी, क्यां गेल करेगी? आंगली के सावेगी इस पे? हाँ, तो जब मैं तो कहूँ आपने अलमारी में और बुरशट है, वे दे दूं काढ के, वे पहर लो ना। तू चुप रह, नहीं राबता भी आ जाएगा इबे। तू भी चुप रह। इतने कपड़े इसके अर इतने तेरे अलमारी में, ना अड़दे कोनी। तन्ने इस गेला के आंख लाग रही सै? मन्ने तो या ए पहर के जाणी है, जिद सै मेरी। हाँ, तेरी जिद सै ना, तो मेरी भी जिद सै। कोनी हो ना करी आज प्रेस। माँ, तू इसकी मेर ना लेवा, सर पर ना बिठावा इसने घणी। छोह में ना हो, मैं काका मेर लेण जोगी है। उनका प्लेट टिक रही है, प्रेस चल जाएगी। ले बिटियो, फ्रिज में धर दे रही हो। प्लेट टिक रही है। मैं न्यू कहूँ, इतना छोह में ना आवे, हैं? खोट करे ना, उस लुगाई ना कह्या करे हैं। अच्छा। हाँ। ये मैं इसकी बाट देखी जाऊंगा, या बड़ा कोई खोट करे कोनी, अर इसनु बिना इसने मैं किमे कहूँ नी। अच्छा, इसका दादी बन जाएगी न्यू तो या। कोनी बने, दादी बनण आली या के अलग होया करे है, या दादी बनण आली कोनी। न्यूए बण्या करे है, जुकर तू साथ देण लाग रही है, फिर बाद में तू ए न्यू कहेगी, अक बहुआं ने कर दिया मेरा तो नाश है। रहण दे, रहण दे, मेरा तो नाश तू करेगा। या तेरी इतनी जबान क्यां तै लग रही? के बात, कुरड़ी भी तो ठा के ल्याई थी के मन्ने? अरे, लुगाई तो न्यू आगा न्यू करदे करदे भी कोन डटदी। या तो सारे काम करे बेटा, हैं? जमा भागां आली। या थारे करे सै, मेरे कोनी करदी। रहण दे, तेरा क्या कोन करया? तू जा देख आ, वो बातें लाग जाएगी, करवा ल्या प्रेस है जाके। प्रेस है, प्रेस क्या होगी, बिघन हो गया? बिघन भी मैं ए करूं सूं। रसोई में ना बड़ा माँ, उसका गल्ला बिक जा। हे भगवान है। भाई रे, गाड़ी घर तै लिकड़ दिए शायद जिद्दे अड़ंगम भर जा। चलाए बिना भी काम कोन चाल रहे। यो के करया सै रे इसका? के करया है? हाँ? या झटके मार मार की चालण लाग रही, खराब माटी कर दी मेरी तो। तो बाबू फिर मन्नै झटके मरवा रखे, मैं तो अपनी गाड़ी लेके जा रहा था। तो इसने कौन छेड़ी सै? कमाल की बात करण लाग रहा बाबू, मैं क्यों छेड़ूं था? इसका स्विच भी कोन काटा, ध्यान नू खड़ी रहंदी होगी। अरे यार, स्विच लागोड़ी कोन चालै, काट के के करेगा? कल माँ सीखण लाग रही थी, मैं तो बतेरी नाटूं थी, भी ना छेड़ै माँ, फेर भी कोनी मानी। वा चलावै थी, कर दी इसी, उसनै क्यां का बेरा सै, क्या करेगी वा सीख के बुढ़ापा में? बाबू, मन्नै तो बेरा कोनी, रीना बेबे अर माँ दोनों ए लाग रही थी। अच्छा, फिर स्कूटी का के खोट सै, खराब होणी थी। तो बाबू के बात होगी, घर में ल्यावड़े सैं, चलाए भी जा करैं हैं, नू चलाण तै इनका किम्मे कोन बिगड़दा। बाबू देख, फोड़ भी दी और तो कई बार पड़ेड़ी पावैगी, आगे मोड़ पर ले जा रखी थी। या गाड़ी कोन दे तू तेरे लिए, हाँ? या स्कूटी समेत और ले देगी, इसनै मतलब पंचायती बणावैगा के सारा काम चलावैगा? बाबू, इस स्कूटी तै तो मकोड़ा भी कोन मरै, और इस गाड़ी के ते स्यामी कोए आ जाए ना तो ही मरेगा। अच्छा, इस तै लाश कोनी हो और उस तै हो जाएगी। हो ही आई पड़ी है, उसका और इसका मेल कड़ै है, इसमें जितना वजन इतना तो एक टायर में पावैगा। फिर तुम लाश पे क्यों जा रहे हो? ला माँ आगी, इसनै पूछ लो। तू न्यू बता, हाँ। तन्नै कण कही थी स्कूटी चलाण की? एक तो तू न्यू हाथ पकड़ के ना, मेरा दुखै है यो हाथ। अरे स्कूटी की देखिए तो लाइट ताईं फोड़ गेरी, तेरा हाथ ए दुखै सै। अरे फोड़ दी। ये देख, यो मोरा कोन दिखै तन्नै? ओ माँ, तेरा हाथ जद दुखै, तू पड़ेड़ी पावैगी इसतै। किमे काम धाम तो बस का सै कोनी, चुगले चाटे कितने लुआ लो तेरे पे। ठीक कह सै बहू, तेरे करोड़ इकट्ठे होए सैं। और मेरी बात सुणे, मेरी पिलसण कट्ठी कर करके ल्या राखी सै, या कोई तेरे बाप की देवड़ी कोनी, हाथ लगाण की जरूरत कोन सै। मन्नै कहूँ, एक तो मेरा बाप लगना जाया करै, और तू तो ले तो आया इसनै, चार्ज कौन करै है? चार्जिंग में रात नै मैं लगाऊं हूँ और फेर इसनै हटाऊं, सारी संभाल राखूं। वो तेरी चार्जिंग बंद कर दिए, चलाणी कोनी है, मैं आप कर ल्यूंगा। चलाणी कोनी, मैं तो चलाऊंगी। इब तो मैं आड़ै घेर घेर में सीखी हूँ, और जब बढ़िया ढाल सीख गई ना, मैं तो हांसी लेके भी जाया करूंगी। ले। किसकी हांसी लेके जाएगी तू? आड़ै जोहड़ में पड़ी पावैगी कोई नहीं। कोई ना माँ, ठीक सै, पार्लर में चाल्या करांगे, मन्नै ले चाल्या करेगी नी। तू तो चुप रह, तन्नै तो मैं लेके कोन जाऊं किते भी। क्यां तै भी माँ, मन्नै के खोट कर राख्या इसा? जा, जा। डांगरां की तूड़ी बे ले। ढंग सिर मन्नै आ भी गई ना, तो रीना नै ले जाया करूंगी। हाँ, वा तो न्यूए तोड़ देगी तेरा तो इब करया गंडा, चाबी सारी हाण गोज में रखूंगा, चला। हाँ बाबू, जमा ठीक है यो काम, इब सीख लिए। चाबी तो मेरे पेटी कै दो, अलमारी कै दो, इसकै भी लुआ लूंगी दूसरी। अच्छा, तू तो के बेरा के लगवा लेगी? हाँ। तेरा हाड्डां तोड़ी करूंगा, कोई जो इसके ऊपर चढ़ी देख ली तो। घणी फालतू की बात ना करया कर, शर्म कर ले किमे, बहू बेटे आला हो रहा है, हैं? और तू क्या कड़ै कपड़ा मारै, कड़ै जावैगा, इब इसकै कपड़ा मार के? मैं तो जा के आऊं, कड़ै भेजोगे, एक तो कहाणी पूरी करके आया हूँ। न्यू करे, स्कूटी तो कोन सै, तो इस आली गाड़ी सीख ले। मैं तो लोए भी कोन लागण दूं। ले। क्यां तै, तेरे ससुराड़ियां दे रखी है, घर की गाड़ी है, सीख लेंगे। कुंवारी ना, ना कहूंगी बे, सीखांगे गाड़ी भी। डट जे माँ, हैवी ड्राइवर बनने की जरूरत कोनी। क्यों? ठीक ठाक सा अपना घरां ए टुकड़ा पो ल्यो और खा ल्यो। रे बोळे, के बेरा कड़ै जाणा पड़ जाए, थामै घरां नहीं हो जे, गाड़ी चलाणी आंदी हो ना, लुगाइयां नै तो टप नहीं ले जा। जाण नै कड़ै जा थी लासी मांगणी, इस तै न्यारा काम सै तन्नै कोई? देखी नै। मांगणी यार, गोबर थापणा, लुगाइयां तो एक काम रह गया, गाड़ी जान थामै चलाइयो। ना, मारुति सीख ले तू, कर की सारी स्कूटी की है त्या, ते सीट भी पाट गई। आहा, पाणी एक नंबर का हो रहा ठंडा। सही करया तन्नै कैंपर में बर्फ गेर दी। मैं तो सारे काम ठीक करूं, तू क्या करके आया है, वा बता नी। ओ मेरी सुसरी, तू तो राम तै बोलण लाग रही थी, और मैं कितना प्यार तै बोलण लाग रहा हूँ, सिर पर चढ़ दिया हो, 360 पे पंजा टेक दिया सीधा। इसे काम करे तू, क्यां खातर घाल्या था मन्नै ओड़ै, बताइए एक बार, है? हाँ? उस मलंगणी का जाके तन्नै मेर भर लिया, मेरे भाई की जमा भी मेर कोनी ली तन्नै, उसमें थोड़ा सा भी खोट कोनी था। अरे उस बेचारी के सिर में लठ मारूं मैं, हैं? अरे जो बात थी जायज ए कहनी पड़ेगी, खोट तो सुमित का भी है, वो कौन सा घट सै? घणा स्याणा ना बणे, मेरे भाई में जमा भी खोट कोनी। अर मन्नै समझाया था, फेर भी तन्नै वो ए काम करया। के बात घणी मेर आवै तन्नै उसकी? अरे बिचौला माणस की बात या होया करै कि वो दोनों पासे की बात सुणै, अरे हिसाब सर की बात करै। जब मैं एक तरफी बात करूं रे, तो मेरे तै फद्दू कोई नहीं। रहण दे, जायज बात करणी है, जाणूं मैं तन्नै अच्छी ढाल। अरे जो जो बात तन्नै कही थी ना, वो सारी बात कह दी मन्नै। अर उड़ै तेरा भाई बैठा था, गदड़ गदड़ नाट गया हो, हैं? बेचारी सवेरे 8 बजे रोटी पो दे, अर धिंगड़ा आके सांझ नै खावै बता, फेर तो कट्ठी सांझ नै नहीं पूजे, वो चून नै बेकार करणा जरूरी है? ओ हो हो, जाणूं मैं उसनै अच्छी ढाल है, जिसी बात कही नी तन्नै वा ए मान ली। एक नंबर की झूठी है वा, एक नंबर की कामचोर है। जब भी मेरा भाई ड्यूटी पे जाए नी, पीछे तै पैड़ मेट दे, बारी काढ देगी। नू किसे की पैड़ कोन मेटदी, नू तो तू के कौन सी घाट सै, तेरे मन्नै पर्चे कोना खोले ओड़ै। अच्छा, खोल देंदा, क्यों कसर छोड़ी? मन्नै किस दिन कमी छोड़ी बता, घर में सारा काम करूं मैं। काम नै के करै तू, रांड नू लांबी लांबी आंगलियां नै मारण लाग रही। फेर बोलूं भी नहीं बे। अक्कल तो सै कोनी किसे काम की, तू कर ले तेरा काम। कर ले काम है। आइंदे बस हमारे घरां ना चले जाइए, ठीक है? मैं तो आपे से पंचायत लेके चली जाऊंगी। आए जाए बिना काम कोन चाल्या करे है, आणा जाणा ही पड़्या करे है। लेकिन मैं तेरे ते एक बात कहना चाहूँ हूँ, तो सारी हाण सुमित सुमित की ना सुण्या कर, उसते भी बात करया कर फोन पे। तू अपणे धोरे तो कर लिया कर फोन, जो उसका नहीं आवे तो। बेचारी नै नू तो होवे है, अगर मेरे धोरे भी कोई फोन करण आली सै कि नहीं सै। अरे इब उसनै नू लागे है, अगर अपणा भाई तै बात करके नै गदड़ देणी फोन काट दे है। मन्नै तो न्यू लाग्गै तेरा जी टूट्या जावै उसके गेल्या बात करे बिना, तू ए कर लिया कर उसके धोरे, मैं तो टाल कर दूंगी। मैं तो भगवान हाथ जोड़ू। हाथ जोड़ू। जा आ, बण गया पंचायती, मेरे भाई की नाड़ नीची करवा दी ओड़ै जाके नै। अरे उसकी तो नाड़ ऊं नीची रह पूरा दिन है, सारे 5-5 फुट के हैं, ढींगरा 7.5 फुट का बध रहा। इब नू करके बात कुकर करेगा, तो नू कर सके बात। फेर तू हो जा नी लंबा, जोर पड़े अगले नै, खाए पिए करदा, रेस मारे करदा उठ के। थारली तरियां कोनी सांड सासू त्यारे सब दिन 8 बजे लग। सोना टोडे बना रखे नी, तन्नै घणा कमा है। तू कुकर रहेगी? पकड़ लेगा तो ऊंची ठा देगा, क्या ना सोच कर रहे है। आज ये, इसतै अच्छा मैं चली जांदी बता, वा तो फेर छाननी पाकेगी, नी सोचेगी मेरी मेर ले ग्या वो गंजी टाट आला। ना, उरे बैठ्या तू, कोई काम धंधा कोनी देख सकदा के? लोग तो नी आपकी लुगाइयां नै फोन ल्या ल्या के देण लाग रे, तेरे तै कोनी ल्याए जावे। अरे फोन का के करेगी? फोन एक बीमारी सै बहुत बड्डी। क्या खातर है? क्यों कोनी करूं? उसमें नई नई चीज आवे, सारी चीज देखण नै मिले। हाँ, तू सारा दिन फोन नै पकड़ी बैठी रही है, काम की किमे फली फोड़न कोन लाग रही। अरे वा देखण लाग रही, उसनै कोई किमे कोनी कहंदा। मेरे पर बड़ी जाड़ बले तेरी, हैं? जे तन्नै नी सुहावै तो क्यों ल्याया ब्याह के नै? पर अगला का ब्योंत सही यार, किमे लियाओ चाहे, इमा तो फिर तू बना ले नी ब्योंत, क्या तै खाण नै ना हूँ माँ? कदे वो किमे ल्या दे उस खातर, कदे किमे ल्या के दे दे। अरे इब तो 35,000 का फोन ल्या के दिया अगला नै। ये बात होगी, घर में ल्याया, उनके घर तो कोनी पहुंचाया, समाई कर ले। तो मैं भी घर नै मंगवांदी होगी, कब बाहर लेके जाऊंगी? ये घणे फोनां के तो ये चोचले होवे हैं। देख मैं कैड बड़ी होगी, मन्नै तो कदे वो बटन आला फोन भी कोन लिया। अर जद तन्नै किते फोन करणा हो ना, तेरा भाई धोरै, तेरी भाभी धोरै, तेरी बुआ धोरै, तो घर में फोन रहा, तू कर लिया कर। मांगेड़ी चीज तो मन्नै कदे लिए कोनी। अच्छा तन्नै पूछूंगी, मन्नै फोन दे दियो, मन्नै बात करनी है मेरे भाई भाभी गेल्या, हैं? इस बेरोजगार गेल्या मन्नै बता पल्ला लगा दी, मेरे तो करम फोड़ दिए, हैं? रागड़ जगा रखा है एक छोटी सी बात नै लेके, अर फोन उसनै अपणे फायदे खातर दे रखा है मेरे ती। अक बाहर जाया ओड़ नै किमे काम बताणा पड़ जा, लत्यां का प्रेस करणी बताणी पड़ जा, खाणा बनाण की बताणी पड़ जा, वो बता दे मन्नै। हाँ, हाँ। प्रदीप तो सारी हाण घर नै रहंदा कोन्या। जा म्हारे दिया है बेबे, के मेरे प्यो मन्नै भी रला राख्या फोन में। तन्नै कड़ तै रला लिए? क्यों? घरां जाऊं मान तान के, मेरे कट्ठे हो रहे थे बेबे, किते रक्षाबंधन पे भाई हमने दिए हैं, कदे काका ताऊ कोई आ गया, वो सिर पर टेक के दे के गया है। बस, बस, ठीक है, तू तेरा मैटर तेरे धोरै राख, मन्नै तो फोन चाहिए तो चाहिए, ल्या के दे। यार, जिद्दी कोन पकड़्या करे है। क्या खातर जिद्दी ना पकड़ूं? करम फूट गए मेरे तो, किमे चीज कोनी ल्याण जोगे थे हम तो। घर म्हारे हो, फोन तन्नै जरूरत पड़े तो तू ले लिया कर, के मैं नाटूं? क्यों ले लियूं? किसका फोन है वो? उस पे तेरा रहेगा, मेरा कोनी। मैं हक दिखांदी कोनी। ए, धक्का धक्का हुआ है। मेरी बात सुन ले, किसकी दुकान पाड़ ल्यावे, यो के नौकरी लाग रहा है, यो घर आए काम करे है, इस धोरै को से पीसे हैं, हाँ, कौन ले देगा? कमी तो ये सै, घरां पड़्या रहवै है, ना नौकरी लागदा, ना कदे इसने सोची भी जाके दो आने कमा ल्यूं। कर्मा की बात हो है, यो तो नौकरी आज लाग जे, जब मिल जाते ना। ना, ना बेबे, कर्मा की बात कोनी होंदी, कर्म तो बनाने पड़े। जे घर तै बाहर ही नहीं जाओगा तो नौकरी आपे आ जाएगी घरां। अरे प्रदीप, चाय पियोगा के? चाय बच रही है, इसकी कास कोनी। तू तो घणी काना में लिकड़े बेबे चंपा। साची लिकड़ू बेबे। खान के ढंग कोनी है ये। मैं कोनी बसांदी, इसी बिसी होंदी नी, कदे जावै अर छोड़ के घर नै। इतना ठंडा आदमी मिल रहा तन्नै, ठीक सै, तेरा जेठ जिसा होंदा ना, ठीक है, एक उठदी का मारे तेरा, एक बैठदी का मारे रे। हाँ, कमा के ल्यावे गड्डी वो, गुस्सा तो दिखावेगा, यो के बोल जे। ठीक सै, तो फिर ये जमा जाए तारे की, मन्नै मार गया तो मौत है। जा तारे की, मेरे बाबू नी किमे कर, मन्नै फोन चाहिए, नी नौकरी देख ले कोई, ठीक सै नी? जमा सांस पी रखे है। देख ले देवर कोई छोटी मोटी नौकरी, या तो तेरी इज्जत जब्बे करेगी जब तेरे धोरै नौकरी होगी और हाथ में रुपये होंगे। कोई बात कोनी भाभी, न्यू कहा करें समझदार माणस की एक ही पिछाण होया करे, वो छोटी ही बात तै समझ जाया करे। और आज का टेम में इंसान नै हद तै ज्यादा पीसे की जरूरत होण लागी, रिश्त्यां की नहीं। और भाभी इसनै एक बात और कह दी है, न्यू कह जिस दिन उसका हाथ में फोन आओगा ना, उस्से दिन इस घर में दोबारा आओगा, नहीं तो इस घर में कोनी आऊंगा। के कहण लाग रहा प्रदीप, सुन तो। यो दिल पर लेके बैठा है इनकी बातां नै, और इसकी लुगाई का भाव में भी कोना। बेरा नी कित जाओगा, कित तक के करेगा। ओ रुक, किन्नै बाजम बाज हो रहा है? घर छोड़ के जाऊं बाबू मैं तो। तू पाछा बिक जी, कड़े जा उड़ै। चाल एक बार घेर में चाल, उन खोलियां सींग फंसवा लिए और वो आरी लिया, एक का तो सींग काटना ही पड़ेगा। मैं घर छोड़ के जाऊं हूँ। तू रहण दे, छोटा सा था जिद कहण लग गया था ये बात, आज ताई तो को छोड़ आंदे। ना बाबू, आज वो इस तरह की बात कही गई है जो इंसान की जिंदगी में कदे भी नहीं होनी चाहिए। ये सुलझेड़े तो पाछे भी हो सकें घरेलू तो। कोई बात कोनी बाबू, जो इस घर में रहण आले हैं ना, और जो नू काम करां, काम सारे जण, वही कर लेंगे। और बाबू, मन्ने किसे तै कोई मतलब कोनी है। मैं इस घर में जद ए आऊँगा, जद मेरे हाथ में फोन और कामयाबी की तनख्वाह होगी। बेटा, जै इसा कमा के खाणिया होवै रे, और इतनी शर्म मानणिया होवै रे ना, कदे का कामयाब हो जा यार। बेरा है मन्ने जिसा सै तू, यो मोड़ दिखै ना, इस मोड़ ताई तेरे ये बात याद रहेंगी। आगे जांदी वही तासां आले, तास बजाणे और सांझी यो ही ढूंढ। ठीक सै बाबू, टेम बताओगा। रन मर ले, ठीक सै, कोई काम का ना, करत का ना, पर रांड बेरा ना के कर दी पाओगी। माए। हाँ। तू तो आड़ै आके न लोट गई। मन्ने तो सोच हो रही है प्रदीप की। इब एक जोटे ती तो तेरे बड्डे बेटे का फोन मिला कर देख आई, उसका भी फोन ना मिलता। वो प्रदीप बात तो इसी कह के लिकड़या घर तै। उल्टा कोन बोल्या वो? वो तो या बात कह के घर तै लिकड़या है, अक कह दिए इस महल आली तै, अक जब ती मेरे हाथ में फोन अर कामयाबी नहीं मिल जाती ना, इतना मैं ढूंढ में बड़ूं कोन्या। बेबे रीना, बुरा तो मान ना जाइए, आजकल बहू कोनी, बहू ही आवे हैं। जदे तो ये छोरे उल्टे उल्टे कदम ठावे हैं, कोई मरण भाजै है, कोई लिकड़ जा है घर छोड़ के ना। देख माँ, पांचों आंगली तो एक सी होंदी कोनी। हाँ, पर आज के जमाने में ना बहू तेज पड़े हैं छोरा तै। अर माँ, मैं तो नू चाहूँ हूँ अक प्रदीप भी कामयाब हो जा, ताकि ये चंपा का मुंह बंद हो जा। अर माँ, संभाल ले उस छोरे ने, कड़े गया अर कड़े नहीं। देख ले एक बार उठ के ना, कह दे मेरे बाबू तै। कोई नहीं, मैं करूँ, तेरे बाबू ने ल्याऊं बुला के, वो देख के ल्याओगा किते, ये नहीं फोन फान करेगा। दाती दूती ठा रहा था। खून पी राख्या सै, ना तो वा रांड काम की, ना औलाद काम की। इसतै अच्छा तो बेऔलाद रह जां तो ठीक था। सुणै के, तू यार हाथ धोए जाइए, वो छोरे ने टोह ल्या जाके ना, बेरा नी कड़ै लिकड़ के बिक गया। ताड़ा बिजली पड़े ना, थोड़ी देर में आड़ै ही दिखाई दूंगा तने। तेरा दिमाग खराब हो रहा के? गुस्से में गया, हर गुस्से में जाड़ आदमी बेरा नी के कर लिया करे है। अरे वो न्यू कहा, आपका जामोड़ो के दिन गिणा के दांत गिणा है। मन्ने कोन बेरा के किसी की औलाद सै मेरी। उड़ा तासां आला धोरै बैठ के बाज सै। आड़ै आण खोला सींग फंसा रखा था, यो तो को कढवाया ने। ओहो, आप धमका दिया कर दे, वा अलग बात थी। ये ब्याह थ्याया हो रहा है, वा बहू सुनाण लाग रही थी उसने किमे न किमे, और गुस्से में होके गया है। अरे टिक जा, मेरी सासू की, मैं तन्ने रोज सुनाण लाग रहा, तू एक दिन भी को मरे ना। तेरी मेरी तो स्याणा अलग बात सै, आपां तो सारी जड़ां में के लिकड़ लिए। अर आजकल आले टाबरां में गुस्सा घणा है, यो गुस्सा बर्दाश्त कोनी होवे। किमे घाट बाध होगी ना तो अड़े रोए जावांगे सारी उम्र। किमे घाट बाध कोई नहीं हो, वह भी तो जड़ां में के जिद्दे लिकड़ेंगे, लिकड़न देगी तू? पहली आगा हाथ करके खड़ी हो जा सै ना। माणस ने माननी नहीं, सीरियस कदे नहीं लेंदा बात ने, हांसी मजाकां में टाल जाएगा। तू जा टोह ल्या। अरे मन्ने बेरा सै, मन्ने दुखी करना सै, ईब ताण खोल्या कर रख्या था, ईब तू कोन टिकण दे, को देर आराम करा तो। ल्या मैं वो डोगा लेके जा सूं, अरे ईब उसका चार मारूंगा, तासां आला धोरै पाओगा, यो ल्या मैं। लिया, मेरा तो जदे कालजा डटेगा, हैं? तन्ने सोच कोनी, मन्ने सोच होवे इनकी। खाए जागे, कट्ठे करे जागे। मेरा बाप की नौकर लाग रही जनावर में। एक काम करया कर, सारी कूणां में धर दिया कर, किसे में कटोरी धर दे, किसे में गिलास धर दे, नुए पूरे हो जाएंगे। ये मांजण की क्या जरूरत है? घणी स्याणी ना बणे, ठीक सै नी? नौकर नी लाग रही मैं थारी, ल्या अर उड़ा कट्ठे कर दे। तो झूठे। राम राम भाभी। यो के सांग था ये? के सांग था भाभी? ये भांडे बगाण लाग रही, ये लक्षण क्यूकर करा है तू आड़े? तो और के करूं, सारी हाण मन्ने काम बताए जाओ, ये खुद भी कर सका थोड़ा बहुत तो। या तो भाभी जिस दिन तै इस घर में आई है ना, ये लक्षण करण लाग रही है। ठीक सै, न्यू तो या बोला है, अर इसे या काम करे है जिसा तन्ने करदी देख ली। घणी स्याणी ना बणे, मेरी भाभी का आगे मेरी ये चुगली करण लाग रही है। चुगली तो पीठ पाछे होया करे, यो तो मन्ने अपनी आंख्यां तै देख ली तू भांडे बगांदी। भाभी, कासणां ने बगाण आली तो या छोटी सी बात सै, असली बात तो इब सुण मेरे धोरै, एक महीना हो गया खसम घर तै काढ रखा है इस लुगाई ने। मन्ने के काढ दिया? नौकरी तो करेगा। क्या की नौकरी करेगा? हैं? तन्ने फोन पे भी ना बताई म्हारे तै ये बात, ये गुल खिला रही है तू अड़े। या क्यों बताओगी? अपने काले चिट्ठे कौन बताया करे? हाँ बेटी, तू कोई आई। राम राम। राम राम। तू आ तो गई है। अरे बेबे, लाग रही है सुनाण ने, मेरी भी सुन ले। महीना हो गया, मेरा बेटा घर तै काढ राख्या, मेरे बेटे के ब्याही आई थी, हमें के करांगे इसका रख के नै, ले जा अपनी टूम नै गेल इबे। सारी हाण मेरी सासू नू हाथ जोड़े राखती। हाँ। अक बेटी टिकाई तो रह ले, कोई बात कोन्या, बड्डी कर लेगी काम तो, काम खातर कदे नी हमने दाब गेरी इसके ऊपर। ना बेबे, काम करेगी या। अर आप नू कहो ना ले जा, मैं तो एक तार लाख तक लेके नी जाऊंगी। अर बात सुन ले, तू ए करेगी, अर इन तने कह नी देगी आज पाछे काम की। आहो, बतेरी। क्या खातर ब्याही थी तू, हैं? मेरी सुन ले, मेरा सरमण बरगा बेटा, मेरा भगत बेटा, आए उसे कै कोनी खिंडाई, हाथ जोड़दा छोरा, तू चुप हो जा, तू चुप हो जा, लेकिन लुगाई नै जी बाड़े नी बाड़ी, काढ के छोड़्या। एक बात बता भाभी, हैं? लुगाई छोरी तो लिकड़ जा सासरे तै, अपणे पीहर में जाके नै बैठ जा। इब वो लिकड़ के नै जा रहा, हमने नू भी भेद कोनी म्हारा, लिकड़ के जा कित रहा है, उन कड़े ठिकाणा है। नौकरी धरी पड़ी है के, किसके बंक पाड़ ले, के क्लर्क लाग जा, लिखा के जमींदारा ले रहा तो जमींदारा करांगे। ओए, तन्ने नू शर्म कोनी है, तेरा माँ बाबू सिर पै कोनी, भाई भाभी है, कम तै कम उन्हें की सोच ले, हैं? तन्ने हम कोन दिखदे? म्हारे तू झंडे गाड़ण लाग रही है अड़े। भाभी, मेरै सारी समझ में आ गई, सारी गलती मेरी है। जे मैं उसके गेल लड़ाई ना करूँ नी, वो घर छोड़ के कोनी जावै। अर साची पूछै नी तो मन्ने भी कोनी बेरा किन्ने जा रहा है वो। ना, तन्ने कोनी बेरा, तू ऊं तो 10-10 बार फोन मिला ले है, तन्ने एक बार भी कही अक नू नू बात है भाई? बताया क्यूकर? फोन का लठ दे रखा था, नू नौकरी का लठ दे रखा था अगली ने। आपकी गलती कौन बतावे, हैं? आप खोट मारी क्यों बतावे या? बात सुन बेबे चंपा, आई तो मैं तेरे तै राजी खुशी मिलणे थी, तेरे लक्षण देख के तेरी मेरी राम राम, और आगे तै उस घर में ना बड़ जिए। भाभी, किसी बात करे, मेरा के घर कोनी वो? घर तेरा यू सै, वो कोनी। और आड़े तै पार पड़ेगी तेरी, ओड़े तै नी। भाभी, चाय पानी तो पीजिए। बस। देख्या, हमें कहवां तो जचै कोनी यार, तेरे करतूत आप देख लिए आपकी आंख्यां तै। माँ, होगी गलती, इब कितनी सुनावेगी? गलती तो अनजाणे में होया करे, तू तो जाण के कर रही है सारे काम है, उसर में कर रही है, मरोड़ में कर रही है। मन्ने कोनी बेरा था, मेरी ये बात कहण तै घर में इतनी दिक्कत बन जाएगी। मैं तो न्यू सोचूं थी कि मैं उसने सुनाऊंगी, नौकरी लाग जाएगा, काम सीख लेगा किमे। हाँ तो चाहवै थी उसा हो गया ना, इब वो आवे ना, उस तै मांग लिए अपनी गलती गुलती। इब म्हारे हिसाब तै रहना पड़ेगा, म्हारे हिसाब तै काम करना पड़ेगा। अरे मेरी बात सुन ले, सारा काम करवाऊंगी, बैठी ऑर्डर चलाऊंगी, और इस पे बनेगा जो सब करेगी तो नहीं, सारा तू करेगी। ठीक सै, आ जाए। जितना वो घर में था नी, उतना ही मेरी इज्जत थी। अरे, आवे जो सही सुना के चल्या जावे, और काम भी करना पड़ेगा ना, उसका भेद किन्ने जा रहे। ये तो ठीक ठाक पड़ी है। और कौन सा एक था? एक्सपायर डेट चली गई। अरे तो कोनी है। नल किन्ने कोनी, खोल के धर दिया। काम में ली अर आड़े ही गेर दी। बाबू। हाँ। के बात, न्यू भूंडा मुंह करके क्यूकर आया सै? भूंडा मुंह वाले तो बाबू काम ही कर राखे थे। तू गेलड़ी बातां तो छोड़, अर इब आली बात बता। के रह्या, किमे भेद लाग्या कोनी? बाबू, मन्ने नी लाग्या उसका कितिया भी भेद। मेरी जड़े तै ही जाण पिछाण थी, अर जड़े तै ही मन्ने नू लाग्या कि यो ओड़ तक जा सके है, अक भाई आड़े तै रपिये ले सके है, अक इस धोरे फोन कर सके है। कोई काम नहीं, ना उसने किसे पे पीसे ले रखे जाण पिछाण आला पे, ना उसने फोन कर रख्या। कोई अता पता नहीं। इब गाला तो छोरा साची कह के लिकड़िया सै। ये पिछतावा हो सै, उस दिन उन्हें रोक लियो तो ठीक रहूं। ये लुगाई न्यू नाश करण की हो सै। तो बाबू, इब तू ये बात कहण लाग रहा है, उस टाइम पर क्यां तै कोनी सोची, बड़ा बडेरा आदमी तू, ये मन्ने क्यां बतावै है? अरे मैं कहा सारी हाण न्यू कहंदा, बाबू मैं लिकड़ जाऊंगा, यो घर छोड़ जाऊंगा, न्यू कर दूंगा। रोज का काम था उसका तो। मैं बताऊं बाबू, पहला था वो कुंवारा, अर इब हो रह्या ब्याह, अर नू कह्या करें हैं, ये जो लाल लत्ता आली हो ना, ये इसे इसे बोल मार दिया करें। कई बार ये बोल आदमी का घा कर जाया करे। अर इबकाल मन्ने न्यूए लागे है, कोई बात उसका घा करगी। अर वो कोई 19-21 सोच गया होगा ना, फिर बेरा पाट जाएगा तमने भी। अरे कम तै कम तू तो भूंडा ना बोला, अच्छा बोल ले। के बणी सै अर वो कित सै, वो तो उसका ही बेरा पटेगा। बाबू, मेरे बोलण आली बात कोनी इसमें। देख, कै तो वो इसी जगह नौकरी लाग रह्या है जिसका आपां नै कोई हेद भेद कोनी, अर ना वो आपां नै बताणा चाहंदा। अर कै फिर इसी बात सै जो मैं सोचूं हूँ, वा ए कहाणी। अरे कोई न कोई इसी जगह लाग रह्या हो ना, आपां नै ना बेरा, कोई दिन में आ जा ना, वा ए बात ठीक सै। बाबू, अगर बात दूसरी होई पाई ना, नींबू महंगे हो जाएंगे, बेरा होगा इस बात का। चाला हो गया भाई, जै यो छोरा का सै न्यू बणगी, तो कित्ते मुंह दिखाण जोगे नहीं रहांगे। सारी उम्र का रोणा हो गया ये तो। बेरा नी कड़े चाल के गई है। अर देख ले बेसुरी के काम, इतना पाणी कौन गेरया करे खोर में। के बरड़ाण लाग रह्या है? यो के कर रख्या है खोर में, देखिए, कौन गेरया करे इतना पाणी? इस पाणी नै तो छोड़ दे, अर उस तेरी बेबे नै साम ले जाके नै। बेबे नै साम ले? बेबे तो है ना, आपका घर सही बसा रही है, तेरी ढाल थोड़ी है, तीसरे दिन झोला ठा के लिकड़ ले है। झोला ठा के मैं गैर कोनी गई थी, तेरी भाण तै मिलण गई थी, अर ओड़ै जाके देखे अक भाई ये लक्षण भाई में है अक बेबे में भी है, लेकिन भाण के तो भाई तै भी ज्यादा घटिया लक्षण है, डोबरियां नै नू बगा बगा मारै थी। मैं तेरा इसा रैपटा मार दूंगा, तेरै समझ में नहीं आओगी। सीधी सीधी बता दे के बात सै। तो सुण ध्यान तै, बटेऊ नै एक महीना हो गया घर तै निकड़े नै। चंपा नै करया तेरे धोरै फोन, बताई तेरे तै कि या कहाणी बण रही है? ना, मेरे तै तो कोनी बताई। चोर माणस अपणी गलती कदे कोनी बताया करदा। अर इब देख ले, थम के हो अर मैं के हूँ। कोई बात ना सै, मैं करूँ चंपा तै बात, के बात सै, के नहीं। मेरी ओड़ तै फोन कर चाहे ना कर, मेरी बात सुण ले स्याणे ध्यान तै। मैं तो आगे तै उसनै इस घर में बड़न नहीं देंदी, अर आगे थारी मर्जी। या बात सच्ची है ना, छोरी नै नाक कटवा दी, बड़न मैं भी नहीं देंदा उसनै इस घर में। मेहनत करके खाण का मजा ही कुछ अलग हो। घर न्यूए पड़े थे ठाली, बिना ए बात। जी भाई, ये गोदाम में पड़े थे, सारे घर में जाले जूले बड़के न बेकार होगी। इब सेठ भी इसनै देख के खुश हो जाएगा। और जिस दिन इस मेहनत की पगार मिलेगी ना, उस दिन सब तै पहला फोन लेके जाऊंगा। और फोन नै देख के ना घर बार भी खुश हो जाएगी। और बाबू नै जद बेरा लागेगा ना, अक छोरा कमा के खाण लग गया, तो बाबू भी बहुत खुश होगा। नीत हराम की ना करे, काम करण की नीत राख, काम तो करे होगा। बेबे, थोड़ा हाथ लवा दे नी, घणा बोझ है इसमें। घणी स्याणी है, घर में नौकरानी के होंदे सुहांदे मालिक काम करेंगे, हैं? तेरे कट रहे हैं के? अर तू उल्टे काम क्यां तै करया करे? उस खल में दलिया मिला रख्या, बता। माँ, मन्नै न्यू सोच्या दोनों रलाणे तो है, इस कट्टा में मिक्स कर दूं। भूंडी शिकल की, डांगरां नै बीमार करके मारेगी के? दलिया तो रंध्या करे है, खल बीज्या करे है, सीख ले किमे। ना ना सीखै, छाती भरेगी म्हारी या तसल्ली तै। कोई ना माँ, आगे तै ध्यान रखूंगी। मेरा बेटा घर छोड़ के भी गया, इसकी रांद कोनी कटी। माँ, शाम सवेरे भी या ए बात कहे जाओगे के? कहूँ क्यां तै कोनी? इब तो सारा घर का काम करूँ, सारा घेर का करूँ। दुख कोन्या अगली के, छोरा जा रहा है। फिर दुख। सारा काम करूँ। मेरी दिन की भूख है, रात की नींद उड़ रही है। यो काम जो पहले कर लेवे, क्यां नै घर छोड़ के जावे रे? वो क्यां नै दिखै इसनै? ये काम पहले कर लेंदी तो क्यां नै लिकड़ के जा रहे ना, जब तो कांस राखी पूरी, सांस नहीं लेण दिया छोरा नै, हैं? काम तो माया इब्बी भी ना करे। इसकी भाभी नू नी कह के गई, अक उड़ै ठिकाणा कोनी, जाएगी कड़ै काम ना करेगी तो। प्रदीप, अरे मेरा बेटा, हाँ, कड़ै बिक गया था रे तू, हैं? ना तन्नै फोन करया, सारे टोया, ना तू पाया। न्यू जाया करे कोई घर छोड़ के? माँ, मेरा वाला फोन तो बेच दिया था मैंने। बेच दिया था? के करूँ फिर इसका? करे के? फोन खातर तन्नै काढ़्या था मेरा छोरा, फोन लिया है तेरे खातर, ले ले, इब तो हो जा राजी। ना जी, मन्नै फोन कोनी चाहिए, ना मन्नै इसकी जरूरत, मन्नै तो आपकी जरूरत है। जद लग आप इस घर में थे, मेरी पूरी इज्जत थी। ये कौन सा भी कोनी बोल्या कदे कुछ भी, बैठी ने भी कोन ठाया करदे। इब तो इस घर में नौकर तै भी बुरा हाल हो रहा है मेरा। किसे ने ठीक कहा है, लुगाई की इज्जत माणस गेला होया करे, नी कोई इज्जत कोनी। अर स्याणा, गलती होगी मेरे तै, किते जाण की जरूरत कोनी। जिसा भी रुक्खा सुक्खा घर में होगा नी, खा के टेम पास कर ल्यांगे। बस उरे रह जाओ थम। ना, तेरी उस बात ने मेरे ती कमाणा सिखा दिया अर बाहर भी लिकड़ना सिखा दिया। इब देख, तेरी उस दिन मैं बात नहीं सुणूं नै, अर जे इस घर तै नहीं लिकड़ूं रै, तो मन्नै के बाहर की दुनिया ज्ञान होंदा? आज बाहर लिकड़्या हूँ तो दो पीस्यां का माणस बण गया। काम की शुरुआत जरूर करी है, लेकिन यो काम आण आले टेम में बहुत बढ़िया रिजल्ट देगा अर आपां पीसे आले भी होवांगे। आज के टेम में हर इंसान ने कमा के खाणा चाहिए। अगर वो एक ए चीज के ऊपर बैठ के रह जाएगा ना, तो उसका जीवन बढ़िया कोनी बीतै। बस नू लट्ठा कूटर होगी, जूत बाज जाएगा घर में। चलो, जो भी हो सै, अच्छे खातर हो सै, तन्नै भी दुनियादारी का बेरा पट गया। और के बाबू, इब तो किरियाने की दुकान पर लग रहा हूँ, लेकिन उस बंदे ने मेरे तै एक वादा कर रखा है, जिस दिन बेटा तन्नै इस चीज का ज्ञान हो जाएगा ना, उस दिन तेरी बढ़िया दुकान खुलवा देंगे और कमाइए और अपना खाइए। ठीक है, तो इब यो फोन तामे राख लियो और काम भी कर लियो, घर ने भी आए जाए करियो। ना, मैं तो उड़े तै ले लूंगा फोन। राख ले बे, राजी होके ले आया सै, मुंह बनाण लाग रही।